तड़के चाल के गया था, नू नी दिखे, आड़े मसाला भी बनाना है। रैली कढ़वा राखी है। बेरा ना कित धक्के खाए जा हैं ये। या। अरे के करे भूतनी के? अरे कौन सा था बहन का भाई? अरे मैं सूं, तेरी माँ का छोरा, तेरा छोटा भाई। काले मुंह वाले, नू नी कह सकता मैं था तेरा भाई कालू? अरे मेरे भाई, आज इसी बढ़िया खबर ल्याया सूं, सुन के तेरी गर्व ते टांग चौड़ी हो जाएंगे। अरे बेवकूफ आदमी, गर्व से छाती चौड़ी होती है, पैर नहीं। अरे भाई, छाती अर पेट ते तेरे पहला ही घणे चौड़े हैं, इब ते तेरी टांग चौड़ी होंगी। हाँ भाई, के कहा था? तो पहली कली में कवि ने के कही भला, सुन। ओ, घणा बाली शर्मा ना बने, बात बता के है, लाग रहा है कवि कवि। बात सुन। सुना। एक रिश्ता आया है। किसका? ओ भाई, मेरा इस उम्र में कोई ब्योंत नहीं है किसे ढाल का ब्याह कराण का। हाँ, तू वो बांध ले मोड़। अरे छोरे का आया से। अच्छा, छोरे का आया है। हाँ। छोरी किसी है भाई? अरे छोरी सुसरी कोन्या, छोरी सुथरी से। छोरी एमएससी कर रही से। अर ऊपर ते बाबू फौज ते रिटायर से। बढ़िया खानदान है, बढ़िया। अच्छा रे, यो तो भाई तने लठ सा गाड़ दिया, कति सोने पर सुहागा कर दिया। अच्छा, मैं फद्दू सूं, ते रिश्ता भी फद्दू करवाऊंगा के? बोल, कद दिखाणा से छोरा? अरे भाई, नेकी पूछ पूछ, कल संडे भी है, संडे का संडे हो जाएगा, हॉलीडे का हॉलीडे हो जाएगा। हाँ। बांध दे इस काम ने काल तू। काल बांध दिया। ठीक से मेरे भाई, आ जा। थोबड़े ने भी धो लिया कर, बास आण लाग री, लिकड़ जा। ले भाई, जी सा आ जाएगा। नूने बहू, ओए होए, नूने छोरे का जी सा आ जाएगा। इब तो लाडुआ में हाथ रहना है। अरे, किम खाण का ल्या ना बाहर तै, आज मेरा जी ना करता बनाण का। बाहर तै एक बेबे ले आऊं, बना भी देगी अर खुआ भी देगी। तू कद काम आओगी? घणा ना बोले, मैं तेरा नासा पे मारूंगी। हाँ, नासा पे तो मारे सके है, तेरी नास जरूर टूटेंगी, मेरी तो टूटे नहीं। बेबे, जब तेरा ब्याह हो जाएगा, सासू के जाओगे, अगला ना भी नुआ बोलेगी। हे बच्चा गैंग, आज तुम लोग खुश हो जाओ। भाई, मन्ने इसा लगा है, बाबू किमे खाण का ल्याया है बाहर तै। रुक, मन्ने गैस करण दे। हैं? पानी पतासे? ना, दही बल्ले। ए दही बल्ले है मुंह वाली, सारी हाण खाण पर नीत राखिए, काम का हाथ ना लाइए। बाबू, या बात बनी तो फिर के बात से? काल देखणी आवेंगे तने। बाबू, मने तेरे ते या उम्मीद ना थी। तू तो मेरे भाई ने बेचे है। के मतलब है? और के बाबू, तने वा भूरी काटड़ी बेची जब भी उसने एक दिन पहला कोई देखण आया था। बाबू, के सांग रच दिया? भैंस का दिमाग सानी में जा रहा। तुम दोनों चुप हो जाओ, तू भी चुप। डटन है बाबू, तू मन्ने भैंस कहवे है। तुम दोनों चुप हो जाओ, कल इसको छोरी वाले देखने आएंगे, इसका ढूंढ बस जाएगा। भाई का ब्याह? ओ बेटे, मेरे तो पूरा गोडे गोडे चा चढ़ गया। भाई, हाँ। तेरे ब्याह में पूरा 2.5 लाख का सूट लेऊंगी। बाबू, देख ले, यो तो गोडा गोडा चा चढ़या से इसके। चोटी ते चढ़ जाता था, किल्ला में तो लिकड़ जाती। देख भाई, तू मेरा एक भाई और मैं तेरा एक बाण। चा तो चढ़ेगा और चा चा के तेरे तो तेल भी चढ़ेगा। ये तेल तो चढ़ेगा और तेल की गेल्या बनवाड़े भी उगड़ेंगे। मैं सूट महंगे महंगे लेऊंगी, नहीं तो देख लिए। के? नहीं तो मेरी बहू ने सिखा देगी। अरे तम भी छोटी छोटी बातां पर सारी हाण कुहाड़ी दराती ठाए रहो हो। अर तू नू कर, हाँ। काल किते चालना चाहिए, घर आए रहना है। कदे हांडा तने गाम में टोहते। बाबू, तू भी चाणचक बतावे है। पहले बताता कि मैं तैयारी करता, फेशियल फुशियल करवा के तैयार रहता। हाँ, तैयारी ना तू डी ग्रुप की भर्ती पाड़ेगा। तेरे तो बता दी है, याड़े रहना है। बेइज्जती कर दी बाबू ने, देखण आवेंगे और चले जावेंगे। छोटी छोटी बहनों के बड़े बड़े भैया, आज बनेंगे वो किसी के सैया। आज किसी के? छोटी रह रही है तू, गेल बहन जोगी हो रही है। फिर रिश्ता तो तेरे खातर आया है ना, अर मैं तो तैयारी करूँ सूं तेरे ब्याह की, गीत भी याद करने से मने। हाँ, कर ले। के करा यार, मन्ने तो ज्ञान भी कोनी इन चीजां का। स्याणे माणस ते पूछणी पड़ेगी। हाँ। लीले, अरे ओ लीले। परे नै हो। अरे के बात होगी? मेरे नाम के जयकारे क्यों लाण लाग रहे हैं? अरे भाई, काल देखण आले आवे हैं। हैं? हाँ। कसूती बात बता दी भाई, मौज कर दी। इतना बड्डा कद तै हो गया मैं? अरे तन्ने नहीं, मन्ने देखण आले आवे हैं। तो फिर के हो गया? अब दोनों तो भाई हैं, अपनी तो एक ए बात है। हैं, अच्छा यार, देख मेरा फर्स्ट टाइम है, मन्ने बेरा कोनी। जब रिश्ता आले आवे, मैं उनके सामने पेश क्यूकर होऊं? तो इसी कुछ तरकीब बता दे कि उनके पहली बारी में पसंद आ जाऊं। आया तो तू सही माणस धोरै है, और तेरे भाई ने बहुत घणा एक्सपीरियंस है। ब्याह नहीं होया तो के बात होगी, बरातां में तो बहुत गया हूँ, हैं? देख भाई लीलू, हाँ। कुछ बातां का घणा खास ध्यान रखना पड़ेगा। हाँ। एक तो उनके आगे खांसी, अच्छा। पाद बिल्कुल नहीं आना चाहिए। अच्छा, पीऊं प्याऊं कुछ नहीं? ना, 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 साला आता हो तो उड़े रोक लिए, इससे नेगेटिव फर्क पड़या करे। अच्छा, और? और भाई, तन्ने अपने रिश्तेदारां के आगे कच्छे बनियान में आणा है। कच्छा बनियान में क्यों भाई? वे के मेरे पिंडी के बाल देखेंगे? रह गया ना बालक। अरे कच्छे बनियान में आओगा तो रिश्तेदार सोचेंगे छोरा हवाबाज कोनी, शरीफ सै। हवाबाज तो हूँ भी कोनी यार मैं, शरीफ बालकां में गिनती है मेरी। अरे तू आगे सुन। हाँ। और तन्ने हाँ में हाँ मिलाणी है उनते। वे जो भी कहें, हाँ जी, हाँ जी, हाँ जी, और हर बात पे किलकी मार के हंसना है। हाँ। समझ गया। समझदार तो तू सै। तन्ने तो लाइफ सेट कर दी मेरी यार। अच्छा, मैं चालूं इब, मन्ने वो मिठाई लेके आणी है, बिस्कुट रसगुल्ले थोड़े खवाओगे उनते, हैं? रसगुल्ले तो मन्ने भी खवा दिए तू। अर तू जा, रच दे कार्रवाई। तथास्तु। जय हो बाबा की। बहुत बढ़िया भाई, किसे का ब्याह हो जाए, इसकी एकाधी साली मन्ने भी पसंद कर ले। मैं तो ऊं भी चश्मा लगा के रहूं, सारे गांव का भला हो जाएगा। अरे आए तो कोना वे रिश्ते आले। आ जाएंगे भाई, बस टाइम हो लिया, 5-10 मिनट में और आ लेंगे। ले भाई, आए गए। राम राम जी। राम राम। राम राम चौधरी साहब, आण में कोए तकलीफ तो नहीं होई किसे ढाल की? ना ना, के तकलीफ होती, कुण सा टोके में लटक के आणा था, अपना साधन था। बैठ जाओ जी। लिकड़ लियो घर ते। ओहो चौधरी साहब, बड़े हंसमुख माणस हो। मेरा भाई बताओ था, आप फौज में नौकरी करया करते? या। कौन कौन से बॉर्डर पर ड्यूटी दे के आ रहे हो? किसी बात करो हो बड़े भाई, इनकी बॉर्डर पर नहीं, बड़े बड़े अफसरां गेल्या ड्यूटी रही सै। अच्छा रे भाई, मन्ने सोची चौधरी साहब ब्रिगेडियर साहब के राइट हैंड थे। भाई, आप किसा मजाक करो सो? चौधरी साहब ते फौज में ड्राइवर थे, ड्राइवर। अच्छा। अरे, सारी उम्र ये गाड़ी चलाई है। अर बाकी भाई, मजाक का टाइम ना है, बुलाओ छोरे ने, फिर मन्ने भी जाणा सै। आजा रे, सुणता कोना, बुला ले उसने एक बार। अरे बिल्लू, बिल्लू के आड़े धोक मारेगा? के मैं चाह पाणी मंगवा लेने? तू मंगवा दे ने, तू यार रिश्तेदारी में आ रहा है। बिल्लू। आयो। अरे पाणी ल्याइए एक दो गिलास। ल्यायो। दे दे, दे दे। हाँ, आड़े ही खड़ा हो जा। यो के सौदा पाल रहे सो भाई? बनियान, बनियान में हांडे। चौधरी साहब, म्हारा छोरा सै खुले विचारां का, नंगा नहाया करे अर खुल्या खाया करे। आप 500 का नोट दे दे, उसने भी बगा के मारेगा, पैसे भी खुले रखेगा, खुले। यो छोरा सै? हाँ। छोरयां का भी नाश जा लिया। ए बेटा, कित लाग रह्या सै? जी, फिलहाल तो म्हारे पड़ोस में काले की बहू के कामां के लाग रह्या हूँ। जब आप रिश्ता तय कर दो तो फिर मैं उसका मुंह माथा भी ना देखूं। हाँ। हैं? के बके है यो? मजाकिया छोरा है जी, घणा दिल पे मत लियो। न्यू ये हांसी मजाक कर लिया कर, म्हारे की ढाला यो भी। अरे ये नौकरी की बूझै है, कड़ै लाग रहा है? जी, फिलहाल तो मैं आड़ै लेना देना बैंक में लाग रहा हूँ जी। यो नहीं के आड़ै बाईपास धोरै, फिर सीधे जाओगे, फिर ओळा हाथ कान्या मुड़ोगे, फिर दोनों कोणियां कान्या हाथ कान्या मुड़ोगे, फिर सीधा जाके एक बड़का चौक आओगा, फिर आपके चौथी गली मकान है, वो है। हैं भाई, तनख्वाह कितनी की ले सै? 10 रुपए किलो। ना, मैं तो न्यू कहूँ था जी, कितनी ए भी हो, के फर्क पड़ै है? आंधी है, मेरा बाबू खोस ले है। बात इसी है जी, बैंक में तो तनख्वाह लेके बैंक में धरणा कौन सी समझदारी है? उसनै घरां ल्या के बरत ल्यां हां, काम आ जा है। बस ये मजाक करै सै, मजाक करने की तो आदत सै म्हारी। एक बात बताओ, छोरा बहुत घणा पाटै है, किमे सस्ते नशे तो ना करै है? ना ना चौधरी साहब, किसी बात करो सो, नशे का तो यो लवा धोरै भी कोन्या। बाकी मैं आपके आगे बूझ ल्यूं सूं। हाँ बेटा, कदे घूंट घाट ली है तन्नै? परसों अपन कट्ठी तो ली थी। चौधरी साहब, न्यू सै, परसों मन्नै मंगवाई थी धोरै, मैं ले लिया करूँ ना। हाँ। चौधरी साहब, ये तो मजाकिये हैं। घूंटी तो इसनै ली थी, अर वा भी बचपन में ली थी अपणी माँ के हाथ की, और दादी नै भी दे राखी, ताई नै भी दे राखी, घूंटी तो घणी ए ले रहा है यो। ना बाबू, रिश्तेदारां के स्यामी हर बात की हाँ भरणी चाहिए। मैं तेरा जाए पाछै चाम तारूंगा, डट्या रह। ना जी, मन्नै कोनी ली घूंटी। छोरा थोड़ा सामाजिक बातां तै अनजाण है जी। जी, वो 10वीं पाछै मन्नै नॉन मेडिकल ले ली थी, वा भी इंग्लिश में। तो जा तो पाछै वो थोड़ा, हाँ, वो हो गया था। अरे ओ, आपस की बोलचाल की बात हुआ करै ना, उननै सामाजिक बात कहा करै। मेरी तो समझ में कोन्या आवै सामाजिक बात, तम कर ल्यो। अच्छा बेटा, एक बात बता, धूमा धामा ले ले है? हाँ जी हाँ, धूमा दे भी द्यां अर ले भी ल्यां। यो तो धूमा धामा लेण की बात कर रहा है। चौधरी साहब बताई थी मजाक करणिया सै, म्हारे की ढाला मजाक करणिया सै। अर तू हो गया काळा तेथण, धूमा दिया करै। चौधरी साहब, भैंसां कै धूमणी दिया करै, वो धूमे की बात कर रहा है यो। अच्छा, अच्छा। चौधरी साहब, फिर हम घरां बोल बतला कर बेरा दे देंगे। अच्छा जी। अच्छा जी चौधरी साहब। ठीक है जी, राम राम। राम राम। ठीक है ताऊ, राम राम। ध्यान तै जाइयो जी। कुत्ते आदमी। क्यों मारण लाग रहे हो? ओ, ओ, रुक जा। के है बाबू? क्यों मारा है? रुक जाओ। देख, देख। मान जाओ, मत मारो। छोरी, ए, तावली बाहर आ। के रे भाई, कर दी के हाँ? और तेरा भाई नै को नाट सकै है के? हाँ, तू तो है ही सुथरा। हाँ, इब घणी तारीफ ना करै, तावली लाडू ले अंदर तै। लाडू तो मैं खागी सारे। भूखी नीत की, भूंडी शकल की तू, सारे खागी। गुड़ ल्या दूं, गुड़ गेली मुंह मीठा कर लिए। हाँ। गुड़ गुड़ नी, इसका तो मैं कोल्हू ए तोड़ूंगा। उन रिश्ते आळां आगै दांदरे पाड़ण लाग रहा था हंस हंस के। उड़ै तेरी माँ का ब्याह था। बाबू, कान ना पाड़ां मेरा। वो उनके बूचा बटे हुए जोगे। बूचा नी भाई, तू तो अणसूचा सै। फालतू ना बोलै, एक मारूंगा रैपटा, फर फर उड़ती जावेगी। हाँ, ये चाल के। बाबू, इन रिश्ते आळां गेल्या न्यूए करणा चाहिए। अच्छा, इस पेशकश की ट्रेनिंग किस पै ली तन्नै लोग? वो मेरा दोस्त लीलू है ना। लीलू? हाँ। वो तो मेरे ख्याल में रोज बिचौलिए की गुट्ठी पहरै है, मेरा सुसरा नंगड़। बाबू, क्यों छो में हो रहा तू खामखा? बढ़िया ढाल निमट गया ना सारा मामला। कितने बढ़िया ढाल हंसते थे, बोल के बतलावैं थे हंस हंस के। तेरे मुंह में हथौड़ा दे दूंगा। मेरे मुंह में हथौड़ा क्यूकर आ जाएगा बाबू? जुकर तू रिश्ता आळां आगै हंसै था ना, नू तो तेरै छाज भी आ जाएगा। मैं जाऊं, सारे हट जो मैं आया जा। अच्छी निर्भागुला जामी। बेरा नहीं पाके तो बेरा भी किस ढाल का आवैगा कि ना आवैगा। तोड़ पाट गया भाई। अरे दिखा दे ना फोटो भाभी का यार। अरे मन्नै बेरा है तू ले रहा है, दिखांदा कोन्या, दिखा दे ना यार। मैं बाट देखण लग रहा मेरे यार, फोटो दिखा दे ना। हाँ, तू बण ले पहले कास्टिंग डायरेक्टर। पहले मन्नै को देख्या ना फोटो, तेरे तै कड़े तै दिखाऊंगा यार। हैं? तेरी आंख में भी जाला जुला लाग गया के? अरे जाला नहीं, घूंघट कर रही थी सुंडी तई का। अर ठोडी भी ना दिखी मेरे, अर बेरा ना के मुकान बजावेगी। या तो बहुत भूंडी बनी यार तेरे गेल। फिर तू तेरे बाबू तै कह देता, मन्नै छोरी का मुंह देखणा है। कही थी मेरे यार लीले, मेरै लप्पड़ मारया। बता, पूरे गाम तै मुंह दिखा देगा, पर उस तै मुंह ना दिखाओ जिस तै उसका ब्याह होगा। अरे यार, तू उन्नै फुद्दू बना दिया। और मेरे यार, इब्बे जाणना है लीले, रिश्ता होया ना होया बराबर है। अरे फिर नंबर तो लिया होगा ना भाभी का, है ना? हाँ, फौजे का नंबर तो आया नहीं है, उसका नंबर जरूर आवैगा। अरे यार, सारा नाश कर दिया तन्नै। ले तू एक काम कर, मैं लेके आऊंगा भाभी का नंबर। तू क्यूकर लेके आवैगा भाई? अरे कुकर पतीला छोड़, भाभी के घर का एड्रेस बता मन्ने, मैं लेके आऊंगा नंबर। यार देख लिए कदे तू खेल मरवाण की जगह पे रोड़े पत्थर ना मरवाण लाग जा। अरे तू बावली गादड़ी पाड़ रख्या है के? ना, गादड़ी ने पाड़ कोनी रख्या, उन्ने पिंडी चाट के गई थी। अरे यार तू भी ना, मन्ने भाभी का एड्रेस बता, मैं नंबर जरूर लेके आऊंगा। सही में ल्याओगा? और के? दोस्त हो तो तेरे जैसे यार, तू आशीर्वाद दे यार। जय बाबा की। अरे। हाँ। भाई, 2.5-2.5 लाख का सूट दुआ दे ने, तेरे ब्याह में पहर लूंगी। अरे घूंसे नी मार दूं, 2.5-2.5 लाख के सूट होया करे। 10,000 का ले लिए, 5 लाख में तेरा ब्याह हो जाएगा। वा सुमन आली छोरी पहर रही थी। 2 दिन खातर उस्से का ले लिए। उसका जीरो फिगर सै, मेरा आवा कोनी। तो नू बता, मेरा ब्याह होण देगी कि नहीं? के है, 24 घंटे सर पे चढ़्या रहोगा? सर पे आया रहेगा। 24 घंटे छो बोली जा है मन्ने तू। और तेरे सीएम बना के पूजूं के? कर ले अपना काम। अरे शुभ टाइम के ऊपर ये बात नहीं करया करते। रह गया ना राह घूचड़ू, ओड़े तो बेरा लिया है। अर छोरी तड़के तू भी बढ़िया सूट साट पहर लिए, काल चालना ओड़े बहू पुचकारण है। बाबू, मैं तो सूटां खातर कहूँ थी इसने, पर मेरे सर पे आया यो। बाबू, वह मेरे मामा के ब्याह में तो कोट पैंट लाया था, वे पहर लूं? हाँ, हाँ, ठीक सै वे, पहर लिए। ठीक सै। बाबू, मैं भी चालूंगी थारी गेल्यां। तो क्या करेगी? वे तेरी भूंडी शक्ल देख के नाट गे तो? तेरी शक्ल देख के उनने हाँ भर दी तो मैं तो तेरे ते घणी ए सुथरी सूं। भूंडी शक्ल के, मन्ने ना बेरा बाबू, मैं भी चालूंगी। ए छोरी, ये पकड़ 10 रुपये अर इनके गोलगप्पे खा लिए। गाल में जब वो बेचण आवे उस टाइम पे अर घरां रहना है। ओहो, या तो मौज करेगी घर ने रह के। कोई बात कोनी, म्हारी मजबूरी होगी, जाणा पड़ेगा भाई। ए, मजबूरी होगी। ठीक सै बाबू, ऊं भी घर में एक समझदार आदमी तो चाहिए। अर इस घर में मेरे अलावा कोई समझदार कोनी। हाँ, बहुत समझदार है तू। चाल इब, मेरे कपड़े प्रेस कर दे, चल। हाँ, तन्ने तो आड़े ते बटेऊ बना के भेजूंगी। हाँ, चाल इब, भेज दिए। चल तू भी। हाँ, हाँ, जा हूँ। ले भाई, कहते कहते बिल्लू का रिश्ता हो ए गया। अर इब मेरी आंगली में चमचमाती सोने की गुट्ठी पहरा दे, ना या आंगली तेरी नासां में दे दूंगा। तू मेरी नासां में आंगली देगा, मूसे काढ़ेगा? इस आंगली ने संभाल कर रख, तेरे कति बरड़ सी लड़वाऊंगा, 2 तोले की परवाऊंगा भाई ने गुट्ठी। तो भाई, ईब छोरे के ब्याह की तैयारी कर, पूरे ठाठ बाट ते ब्याह करांगे। अरे भाई, जै तेरी भाभी जीवे ना, हाँ। ब्याह में और भी चार चांद लाग गए, न्यू कती एंडी ठाठ बाट ते ब्याह होए। इब तो ये सूट साट टूम ठेकरी मन्ने ल्याणी पड़ेंगी। बाबू, तू चिंता ना करे, या सारी जिम्मेवारी मेरे कंध्या पे छोड़ दे। ए छोरी, बिना दिमाग का सर, तेरे कंधे पे वजन ठा रहा, यो बतेरा है। देखिए चाचा, मेरा बाबू 24 घंटे जाड़ तळा अदरक दाबी राखे सै, कद्दे बोले जद्दे कड़वा बोलेगा। बेटा, देख, मैं तो थारे बाबू बेटी के बीच में के बोलूं। अच्छा, मैं तो इब चालू हूँ, हैं? अरे भाई, चालू तो तू बतेरा है, एक आधी बार पाया भी चाल लिया कर। यो जो तेरा पेट बध रहा, ब्याह के टाइम तो ही घट जाएगा तेरा। अरे पेट तो 2-4 महीने में मेरा उए कम हो जाएगा। के बात चाचा, फिर डिलीवरी हो जाएगी? दोनों बाबू बेटियां ने यो ही मजाक आवे, काम ना धंधा। ठीक है, कर ले काम भाई। बाबू। हाँ छोरी। न्यू बता, ब्याह में कुण सी मिठाई बनवाओगा? देख, मन्ने तो बालूशाही पसंद सै, बालूशाही बनवा दिए। ए चोतरे माथे आली, याड़ा कढ़ाई कोना चढ़ री। घर में काम और बतेरे हैं, खड़ी होके उन कामां ने कर ले। लाग जागी आगे पाछे मिठाई, मिठाई। तो बातें करनी बेकूफी सै। आय हाय।